अच्छा लग रहा है ना? एक नंबर। हैं? अरे एक नंबर तब। एक नंबर है ना? तो देख रहे हो बना के तो आने के रहे। शर्म नहीं लगा हो, बेशरम ही एकदम। लेकिन ई बुढ़वा के लाज लगे जरी को, बैठ के जे बैठ गेले चौकोर मार के और अंडवा वाला में रख दल के आलूआ। जरी सही नहीं लगलो कि चार गो आलूआ अलगे छान दी, सब खैती जे नहीं खाए अंडवा, हैं? नहीं खाए अंडवा, वो कभी भी रहे जी। नहीं खाए बस। तो ई खैदिया। स्वार्थी के बात ना होली ऐसो, हैं? आप लोग ये पनीर मशरूम का सब्जी हाँ। है ना, बन रहा है। कहाँ है पनीर? दिखा दो बगल हमको। में होटल। होटल करेगा। गोलू होटल पे गुंडा है। नहीं भाई, गुंडा ही नहीं है। गुंडा सहन नहीं होगा। अंडा छान दिया उसी में आलू खराब छान हो दिया। जाएगा मैं। आलू अम्मा मंगाया बहन पे आ हमसे। जाऊंगा मैं। आलू मंगाया। इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं। बोले थे कि भाई आलू कम से कम अलग कर दो। बोला था ना, हुआ नहीं ना। मनस्ता का भावना। नहीं तो आलू हो जाएगा। मैंने एरा काय मुंह अब बांध के कैसे? मार। अब कैसे अलगे हो जाते बर्तनमा कुंडल हो तो पहले। ये अलग नहीं, अब ओरम नहीं बनता है। इतना मेहन गुंडा है जो हमने जाने। रुका रुका, हम पनीर मशरूम का सब बाकी सोना भी असल हो जानकारी देखो कि के सुनर बता। आयो मैंने तोर खाली नाम खोरैया हो, खोरैया गिरी कराई से एजा अंडा और आलूओ खा गेले या तोरा कोई बसे नहीं चल रहा है। बनवे नहीं, बैंक मिला दे। मिला दे मैंने तुरंत तो बेंगो पकड़ाई। पकड़ के धैले ही। चल तो ठीक है। तू की लैला हो? यह है सीक्रेट इंग्रेडिएंट। अच्छा, पूरा अंग्रेजी जा रहा करो, अंडवा खाई अंग्रेजी जा रही है। इंग्रेडिएंट। ए सर, वो कारण यो कि लहसुन मत खाई तू। से तोहर दे दियो। ज्यादा लूट कर। मारे तो लहसुन मत तो भेजे नहीं। आलू तो जुटलो ने बोती का से तू लहसुन के आलू दिया है भरल था। आलू भरल उहे खाई। कितना आलू खाना को तोरा? एक तो गाँव में हो रहा रामलीला आ तो आनी खा रही अंडा, ई सब पाप के भागी ए हो हमारी चले जा। ओने रूमा में फरही एक बड़ा रखा। हाँ है फारी खाहिन। अपना दाल मोट लेके खाहिन इंतजाम हो गए तो। और उसमें केसर शिलाजीत मिला के खाई। लाइन बउआ की मिले में बिहान पता चलता हो। आए तो नहीं है बते वो खाए रोज ये सब अंडा मुर्गा खस्सी खाए हम अन्नी के सतुओं के इंतजाम नहीं।